पिक्चर? बहुत अच्छा पिक्चर था। अच्छा, आप ये पिक्चर में नया का देखे ल मिली? नया यही चीज मिले कि जो जंगल के वो है, वही मिले है। साथ हम वही देखे, मन खुशी पिक्चर अच्छा लगता है। सुपर हिट है पिक्चर। मैं तीन बार देख चुका हूँ कल से। जान लेबे का फिल्म के शानदार दूसरा दिन संगवारी हो, राजधानी रायपुर के श्याम टाकीज में देख सकत हो, लाइन लगे है और ये भैया मन टिकट विकेट लेवत है। ले डरे का सगा? हाँ, लेवत। अच्छा, कै ठो टिकट लेथस? तीन ठो। तीन ठो। सोच के ये फिल्म ला देखे बर? हैं? आपके मन में कुछ विचार ही? नहीं, नहीं, नहीं। तो, हाँ जी। एक टिकट। अच्छा, तो आप मन ये पिक्चर ला का वजह से देखत? मतलब गाना अच्छा है करके। जी। हाँ। अच्छा, आप मन बताओ का? गाना स्टोरी अच्छा है भैया, ट्रेलर भी अच्छा है। हाँ, हाँ। देखे रहे हैं, अच्छा लगे सब। जी, जी। स्टार, बस्तर की स्टार, बस्तर की। हाँ, हाँ। है ना, बस्तर जाते तो है ना। जी, जी, जी। हाँ। कितना टाइम से लाइन लगे हो फिर? फिर अभी बिहान में लगे चल। अच्छा, हाँ। आप मन बताओ का सगा कुछ पिक्चर के बारे में? कैसे सगा, कहाँ ला पूछे पिक्चर देखे ला? हाँ। गोगांव। कतेक दूर है? 2 घंटा पूरा। मतलब 40 किलोमीटर? हाँ। अच्छा, बस आप मन हर बार छत्तीसगढ़ी फिल्म देखता हो? हर बार। ये पिक्चर में का आप मन ट्रेलर वगैरह में का चीज अच्छा लगिस? पिक्चर अच्छा, बस आ हम वही देखे, मन खुशी पिक्चर अच्छा लगता है। आप मन ये पिक्चर ला का वजह से देखे बर आए? ट्रेलर ही है, ट्रेलर देख के ही आए अभी। ट्रेलर में क्या अच्छा लगा था आपको? अभी उतना डिटेल पता ही नहीं है उसमें, थोड़ा सा ही देखे थे, उसके बाद ही फिर अभी देखने से ही पता चल गया कि क्या है। अच्छा। बहुत अच्छा पिक्चर था। क्या आप बताओ सगा, कैसे? बता सगा, आप मन बताओ पिक्चर। ठीक है पिक्चर है। मजा आइस? हाँ, मजा आइस। आप मन बताओ अंकल, फिल्म। गाना अच्छा था, खाली पिक्चर में स्टोरी नहीं था। ये आप मन बताओ। सुपर हिट है, सुपर हिट है पिक्चर। अच्छा था भैया, अच्छा था, अच्छा था। गाना? अच्छा था, अच्छा था, अच्छा था, सब अच्छा था। जी, आप मन बताओ। एक नंबर, बड़ा बढ़िया, शानदार लगिस हे। अच्छा, मजा आ गया? एक पैसा वसूल? पैसा वसूल, एक नंबर, बहुत बढ़िया। जी, आप मन बताओ। टॉकीज में ज्यादा भीड़ नहीं रहिस, पिक्चर अच्छा रहिस। सचमुच? हाँ। अच्छा, 5 स्टार में कितना स्टार देंगे? 4। अच्छा, का वजह से आप मन पिक्चर देखे ला आए? हमन इसने ठहला रहेन, आ गेन भैया घूमे बर का। कैसे लगी पिक्चर? हाँ, बढ़िया। बता काका, बता सका? बढ़िया भाई, बढ़िया है। आप मन बताओ पिक्चर कैसे? ठीक है। अच्छा, का सोच के आ रहे हैं फिल्म देखे बर? ऐसे बढ़िया सीजी मूवी देखबो तो का रहेंगे। जी, और छत्तीसगढ़ी फिल्म देखे हो अब तक, ये फिल्म में नया का लगिस हे? नया, कुछ नया बताओ ना। आप मन बताओ। बता सका ये फिल्म में नया का लगिस हे? हैं? ये पिक्चर में नया का देखे ल मिली? नया यही चीज मिले कि जो जंगल के वो है, वही मिले है। हाँ। बस्तर ही। अच्छा, और बाकी सब चीज की बात? हाँ, सब ठीक है। बढ़िया लगी सब? बढ़िया लगी। अच्छा, लोगन मन ला आना चाहिए देखे? हाँ, ठीक। बढ़िया रहिस। अच्छा, का पिक्चर देख के निकला? जान लेबे का। अच्छा, पिक्चर कैसे लगिस हे? बने लगिस हे। का पिक्चर देखेस? जान ले लेबे का। जान ले लेबे का। जी, और भी आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो हर बार? हाँ। जी, ये पिक्चर में नया का लगिस? ऐसे कुछ नहीं लगिस नया। कैसे? ए पिक्चर में नया का लगिस? पिक्चर कैसे लगी? एक नंबर है, मेरे को बहुत अच्छा लगा। नया का लगिस हे पिक्चर में? मैं तीन बार देख चुका हूँ कल से। सही में? हाँ, बहुत अच्छी मूवी है। अरे बाप रे। मेरे को हीरो और हीरोइन और हीरो का जो संगाती है, सब का रोल अच्छा लगा। अच्छा। बहुत अच्छा फिल्म है। तो का के वजह से इतना बार बार देखा था? मुझे अच्छे लग रहा है, बहुत अच्छे लग रहे हैं, बहुत अच्छा बना है मूवी। का सबसे ज्यादा कौन से सीन अच्छा लगा? और प्यार किया लड़की से। हाँ। और उसको गाना दिखाया उसको। का मोर दिल में जान लेबे का, और मन के मया ला पहचान लेबे का, अंकस के मया।